हमन देखावटी मार दे। अउ हमीच मन भ्रष्ट हन दुर्गा, है नी? हिंदूच मन। चाहे दुर्गा होय, गणेश होय, पितर पाख होय, चाहे कोई रामायण होय, ता नवरात्रि भर अइसे पूजा करही तो पुजारी फेल। रोज पूजा करत हे, 9 दिन अइसे चिल्लाथे, "जय दुर्गा, जय दुर्गा", अउ दसरहा के दिन, "दे मुर्गा, दे मुर्गा" हो जाथे। त दसरहा के दिन तो रावण बन गे जरहा। का मतलब हे तो 9 दिन ले तमाशा करे से? त कर्म बना के रखन भई, कम से कम रामायण होथे, कथा होथे, एको ठन चीज ला सिखान, एको ठन नशा ला त्यागन। ता आजकल नशा म अतका बढ़ गे हे, तो जीवन संकट में आ। पहिली हो गे शादी बर बिहाव तो अब्बड़ बन, अब लड़की खोजना सजा हे, मैं बता देत हूँ। काबर? लड़की मन अब्बड़ पर्दा रे, अउ टूरा मन का पोता। चल गा मोर बर लड़की देखे ला कथे। अब चली देथे एको झन सियान मन, "कतका पढ़े हे जी तोर लड़की?" "वाह, अभी बीएड डीएड करत हे गा।" अब ते हरे, "आठवीं फेल हूँ बाबा।" त पहिली नइ बताते अजरहा। "ले सगा भाई के जात हन, चाह वाह नइ पियो, काला पीबे हो?" बीएड डीएड करत हे ते। ता अतका नशाबाज हो गे हे, त लड़की मिलना मुश्किल हो गे हे अभी। हाँ, अउ लड़की मन ल घलोक बतात, हाँ, ही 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 कहीं पसंद वसंद मत कर। वो सब चीज ल ओकर आचरण ल समझ ले तब बर बिहाव हो। अउ नी जीवन में रोना, मैं बता देत हूँ। अतका बढ़ गे नशा। ता परसाल के बात हे, हमर दार बरात वापस हो गे। गरियाबंद जिला म गा, बरात वापस हो गे। वो टूरा लड़की देखे ल गिस ता, पीथे खाथे गा। वाह, सूंघे नहीं भाई। अइसे किहिन गा। अउ अजरहा रोज पियइया हे। अउ तय हो गे शादी हे, बरात गिनती दिन टूरा मन पिया दिन। वहाँ कुंवारा कुंवारा मन वहाँ का आजादी दिवस मनाथे का भाई? आ तोर शादी होही रे, आजेच भर कुंवारा हस त पी ले कहि। अतका पिया दिन ते भांवर किंजरे नइ सकिस ओ टूरा। हम मुड़ी ओथर गे, पैर ओरम, दू झन अइसे धर रहा हे भांवर में। हाँ, अइसे भांवर परथे ते ओकर उल्टा भांवर परत हे, अइसे गोड़ उल्टा हो गे गा। एक भांवर परिस, छोकरी देखिस गा, अरे, ये भांवर नइ किंजरे त मोर जीवन ल का चले। निकालिस सेंडिल त तीन चार सेंडिल दिस ओला। तोर बराती लेग जा कहि। कोन का कही गलती हे तेला? मुड़ी गरियाइन अउ बराती मन वापस आइन। वो लड़की के शादी हो गे, लेकिन वो टूरा के आज ले शादी नइ होय। अउ दूसरा के शादी होथे त ओला टेंशन हो जाथे। अउ वो पीही खाही अउ तरिया पार में पचरी में गाना गाथे कथे, "अच्छा सिला दिया तूने चप्पल मार के", अइसे कही। ओला सुरता आत होही गा, महूं बरात गे रहेंव यार, मोला चप्पल में मार दिन कही। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जीवन ल अच्छा बनाना हे तो नशा से मुक्ति पाव रे भाई। 2 दिन के रामायण हो हे, एको ठन गलती ल भगवान कर चढ़ा दे। मैं मंजन करथों बाबा, आज ले छोड़त हूँ। अउ ददाच मन नहीं, दई मन घलोक तपनी तपत। नशा करे। ता राम राम के जुआन मंजन बोलदार। चाहा बन गे वो? वो बोझे ते काला गोठिया। चाहा बन गे? ता, अउ गोठियाही ते तो फुहारा फेंक दी। अउ बोझे रथे, गप गप। अउ लिपही तहू में थूक दिही अउ सरेर देथे, जा। पच पच ले थूक के, अउ इति गाना गात, "मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे, हमन मंजन ला पच पच ले थूक के लीप देंगे।" तभो लही का राम ह? ये तो सब बात हे। घर पवित्र नहीं, शरीर पवित्र नहीं, भगवान कइसे हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलती ला, हे नी? हाँ, एला साफ करो भाई, कम से कम नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गर्भवती हो गे हुलसी माता, समय बीते लग गे 8 महीना, 9 महीना। गांव के मन कथे, "नौवां 10वां म आ जाथे बहिनी, 10 महीना हो गे।" हाँ, कई झन कथे, "10वां म आथे रे, 11 महीना हो गे।" ओ, एको महीना ल भुला गे होही किहिस। 12 महीना। गांव के मन कथे, "12-12 महीना ल कते गर्भवती रहिथे बहिनी, एला केछुआ जार होही तइसे लागथे यार।" अब पलटही तहन मरही कहिके रोए लग गे गा। माता हुलसी, "प्रभु, का दुख ला धरा दे, दुनिया में चरित्र नहीं होय तइसने मोला बना दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे हुलसी माता। ता गर्भवती रथे ते माता मन ल दूसरा मन जान के देख के बता दे पहिली, अनुभवी पहिली के माता मन। अब तो सोनोग्राफी करवाए हस, डॉक्टर डेट दे हे ते फेल हो जाथे। अब पहिली के मन देखबे रे, ये फागुन ल नहाके नहाके नहीं मोला नहीं लागत हे कहे। सही में नीच नहाके गा फागुन, ईद पार आ जाथे। हमर गांव में एक झन डोकरा रहिसे, नचकाट डोकरा का, "काकर घर के बहू ए रे?" "फलाना घर के तोय बाबा।" "देखबे रे, टूरा चाही कहाई नहीं, टूरा चा जाए भाई।" एक दिन पूछे मैं, कहीं, "मंतर जंतर जानथस बाबा?" "मंतर के का बात हे महाराज?" "त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं?" किहिस। "हाँ, जे लंबा रथे कुकरी अंडा अइसे छुछकू, ओमे कुकरा निकलथे," किहिस। अउ कुकरी, जे अंडा जादा गोलई रथे, ओमे कुकरी निकलथे। त माता मन के का कनेक्शन? अरे, वहू तो गर्भ हे। कइसे? जे माता गर्भवती, वो पेट ह ढुढुक ले निकले हे ना, समझ जाओ, ओकर गर्भ से लड़का पैदा ही। अउ लड़की बबा के होता, जे माता गर्भवती हे अउ कमर जादा चाकर हो, कइसे? हाँ, त ओकर गर्भ से लड़की पैदा। हमर दार के हो भई, अब एती अलग क्षेत्र हे, हम का जानत हन नहीं गा, अलग-अलग जिला हे वो। ता, अउ कई झन ल जानस नहीं ते, ये गर्भवती ही कही। ता, हमर गांव में एक झन रउतइन उसने, उद्दे गोबर फेंक के गिस, अउ दाएं दाएं फटाका फूट गे गा। गांव के मन कथे, "बाप रे, लइका आ गे रे।" काकर घर हे? अरे ठेठवार घर तो हे। ओ ह तभी गिस हे गोबर फेंक के। वाह, वो अच्छा रे बहिनी, अरे तो वो कहीं कुछु। वाह, वो कुकुर पेटी वो गिस। गर्भवती, हाँ, रथे ते पता नहीं लगे ना, तेला कुकुर पेटी कथे हमर छत्तीसगढ़ी। ता, अब भगवान के देन हे, कृपा करत हे वो, सब ला देने वाला तू ही हरे का? एक झन अउ केस होय हमर गरियाबंद जिला में, परसोदा गांव में, फिंगेसर के पास, 4 साल में आठ झन लइका हो हे, एक झन माता, 4 साल में आठ झन, कई झन सुकुरदुम हो, 5-5 महीना में थोरे होइस होही, अरे एक घाम डबल हो, अउ चार घाम आठ झन, धन तो मितानिन मन जाके समूह करवा, मितानिन मन जाके ऑपरेशन करवा दी, नहीं पूरा क्रिकेट टीम आ जाए। ता रिकॉर्ड बना दे हे बिचारी। अउ उनकर नियम हे, कमार भुंजिया मन के, उद्दे डिलीवरी होही, अउ उद्दे कपड़ा कांचे ल जाथे तरिया, अउ ऊंचे नहा खोर के कांचा कपड़ा म ही। हमर घर के बहू बेटी भेज देन तरिया, वो बूड़ही नहीं ते पचरी नीचे घे, बता दे। इहाँ गरम गरम पानी, टानिक, सूजी, सब चलत हे, तिहाँ तो खेसेर खासा रे। अउ तरिया म बोर देबे, डिलीवरी होहे तेला त बाँची। एको झन आही का? इहाँ सांवरा बांधा के मन। लेकिन कृपा हे भाई भगवान, वो लइका ल सर्दी धरे, हे नहीं ना? हाँ, वो महतारी ल कही हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना बीत गया, 12 महीना बीतिस ना, तब मूल नक्षत्र में पैदा लेके लड़का। ता एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा, दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो ना, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, कहो जल्दी बनना। हे नहीं, ये दे, बाबा सूट पहिरे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के गोड़, लइका के हाथ, ये दे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जामे। गप ले डार, चुप मसक मत बोल। गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ जोरदार खाइए रसगुल्ला। दूसरा खात रथे, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाई वो, अब वो चांटी के काला पाबे। त गा, पर साल राजिम मेला गे रहेन गा, अई नहीं, काली लब मेला शुरू हो जाही राजिम मेला। त पर साल गे रहेन, अउ पर साल कथा होई त घूमत रहेन। त एक झन होटल वाला देख डारिस, "आन महाराज, एको ठन तो मीठा खा ले गा।" अब बइठे न, काला देंव कथे, बला हे त रसगुल्ला दे दी। अउ रसगुल्ला ल खात हंव, त मैं पोरसइया ल पूछेंव, "कस भइया?" कथों, "काय?" "हमन एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर छियात हस, देखत हस, पोरसत हस, त लालच लागथे नहीं?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे कि।" "अरे त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त।" "वाह, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे ते।" मैं केहेंव गा, भले गने रहत होही गा, अब एकदम लालच जम जात होही त, त मोर कान तीर में बताइस, कोनो झन बताबे बाबा, तोला बतात, एकदम लालच जम जाथे त खाए बर तो नहीं सकन, काबर गने रथे, त कइसे करथे? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन किस। त अउ चासनी झलक देथन किस गा, मैं टंग ले उठ गेंव ददा। ये रसगुल्ला कतक जुवान के कथेला भी बनाए हन ददा किस। त उदी ले होटल में जाथों ना, मैं सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अउ एको ठन चेपटा रथे, मैं समझ जाथों बा, एकर काम बूता हो गे हे। दूसरे के चुचरे थोरे खाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ निकले त मेला के बात हे, एक झन टूरा गोदना गोदा हे अउ रोवत रहे हो। ता गोदना हे, गोदना, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। गोदना हे, गोदना, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। गोदना गोदा रहा तेला पूछेंव मैं, काबर पीरा ल नी सहत ते कार गोदवाय? कथे पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त काबर? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे रोगहा ह ती। त काकर नाम लिखवाय हस जी? अइसे कथे मोर पत्नी के नाम। त का नाम हे तोर पत्नी के नाम? मोर पत्नी के नाम कामनी हे। अब ये का लिख दिस? ये कमीनी लिख दे हे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देखा मोर नाम कही तहाँ रात दिन हमन झगरा होबो बाबा। एकरे बर रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया घूमबे त कई ठन चीज मिलत रथे। ता, हाँ, भगवान के चरण कमल में कुमारी भाविका साहू एवं हिमांशी साहू ग्राम डांडेसरा से 50 रुपया, हाँ, कियान, हाँ, बम भोले चंचल ज्वेलर्स उतई ओर से 100 रुपये द्रव्यदान, मयंक सिन्हा जामगांव अउ करण सिन्हा सिलौटी से 100 रुपये द्रव्यदान अर्पण, स्वर्गीय गजाधर तुमके की स्मृति में पत्नी श्रीमती दुर्पत तुमरेकी, स्वर्गीय रेखाबाई तुमरेकी की स्मृति में सुपुत्र रणवीर तुमरेकी संवरा बांधा से 50 रुपये द्रव्यदान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये सुंदर ओ पुत्र ला जइसे देखिस त मन आनंद होगे माता के गा। त गांव मन कहे लगे, "आई, ये लइका वह मूल नक्षत्र म जनम ले हे।" अउ होते साठ रोइस नहीं लइका, त का किहिस? राम। राम किहिस नहीं, मन आनंद होगे गा माता का, ई भगवान के नाम लेथे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धरे त गांव के मन कहे लगे, "ब्राह्मण ल पेरही लइका, तो मूल नक्षत्र म जनम ले हे, अउ दुनिया म चरित्र नहीं होय त इसने लोग लइका ही 9 महीना, 10 महीना म आ जाथे बहिनी, ये तो वहाँ 12 महीना म।" ये बात ल सुनिस गा ब्राह्मण, हे भगवान, दुनिया में एकर सम्माने नहीं होय त कइसे जीही खाही, है नी? तब जाके कहे लगे, "हुलसी, अगर मोर संग रहना हे ते लइका ल तोला त्यागे लागही वो।" कइसे गोठियाथस मालिक? इही पुत्र बर हमन जगह जगह माथा टेकेन, अउ आज पुत्र आगे त एला ते छोड़ दे कहाथस। कहे लगे, "हुलसी, दुनिया एला स्वीकार नहीं करत हे। हाँ, अगर मोर संग रहना हे ते लइका ल छोड़े लागही।" लइका ल धर के रोए लगे गा हुलसी माता। आ तोर पिता दुश्मन होगे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे। पुत्र ल पुकार के रोवत हे, ओतकी जुवार एक झन दासी पहुंच गे, "दाई, काबर रोवत हस?" "का बतांव बहिनी, मोर लइका ल मोर पति स्वीकार नहीं करत हे।" "त स्वीकार नहीं करत हे, ते जनम हाँ देवइया सो, चल ए लइका ल धर मोर संग चल, पालन पोषण करबे।" "नी जा सकों बहिनी।" "काबर?" "पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा।" नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के नी जा सकों। ए ले, ये लइका ल आज ले तिही पालन पोषण करबे, अउ एकर माता तिही हरस, धर। ये जइसे लइका ल दिस हे, उही लइका बर तरसत रिहिस गा। लइका ल दिस हे, ओ प्राण ल त्याग दिस हुलसी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धर के दासी निकलत हे, माता प्राण ल त्याग दिस। ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, एक तो लइका नइ रिहिस, पुत्र आ गे, त मोर पत्नी बीत गे, अब मैं का करहूं? शरम में मर गे ब्राह्मण। त लइका ल धर के दासी जात हे, तो शिव जी पार्वती का आसन डोले लग गे, प्रभु, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस ओ। एक तो माता पिता लोग लइका बर तरसत रही। हव, अब पुत्र आगे त दई ददा मर गे। ते लइका के जीवन में दुखे लिखे हस महाराज। शिव जी कहे लगे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत बनही। अउ दुख ल भोगे नहीं रही, त दूसरा के दुख ल कइसे समझही? ये दासी धर के चले जात हे लइका ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, दासी लेगे लगे, बनवासी मन कर जंगल में समय बिताए लगे गा। ओ लइका के नाम रख दिस राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोरस बिया के आठे पाठे लइका ल बढ़ात हे, 5 बरस के होगे राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के होइस तो कृपा भगवान के देखव, जे पोसत हे तहू महतारी बीत गे गा। रात के भोजन पहिन आराम करिस, लइका बिहनिया उठ गे, लेकिन वो महतारी नहीं उठिस। माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ कहिके लइका रोवत हे गा। ता मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। माँ, माँ कहिके रोए लगे तो पार्वती का आसन डोले लगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता दाह संस्कार करिस अउ लइका एके झन कुटिया में रोवत हे, देखिस तो पार्वती के आत्मा दुख गे। ब्राह्मणी के रूप धारण करके पहुंचिस अउ दूध के गिलास लेके आत हे, ये ले बेटा पी ले। ते कोन अस माँ? कथे महूं महतारी चोरे, तोर माता के संगवारी हूं बेटा, ये ले, ले पी। सुबह शाम पार्वती आत हे। शिव जी कहे लगे, पार्वती, ये लइका के जीवन में कतक दिन आबे जाबे ते? कइसे? हाँ, त कोई संगत लगा देते महाराज, ये लइका के जीवन में कोनो सहारा ल बना दे। तब शिव जी चेला रहे, ओकर नाम नरहरि दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करत हे, शिव जी के नाम जाप करत रहे नरहरि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ताली ल बजाहू का? ता ये ओंघावथे वो, ये जम्हावथे ना। ओंघावथे वो, ये जम्हावथे ना। ये करत हे बिचारी, 2 दिन ले अल्लर हो गे हो। ता, अउ समझ गे, मोला कहाथे कहिके। ता, इति ल देख के कहाथे मतलब समझ जाव। ए डहर के हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री जालम साहू, एमन साहू, कुमारी सेजल साहू, कुमारी नोबिया साहू, सौराबांधा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सत्यम कंप्यूटर, हाँ, उस साय, हाँ। 30 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे कुमारी परीक्षा साहू, भाई भार्गव साहू खुंदरी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। और ज्ञान बम भोले चंचल ज्वेलर्स उतई कोर से 101 रुपया, संतोष साहू, सरोजनी साहू और कोसमर्रा से 150 रुपया, देवलाल साहू, निर्मला साहू और बोदल से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रूहानी मिथिलेश की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। नव प्रभा दुर्गा समिति सांवरा बांधा के 100 रुपया, नव्या साहू, ईसु और रोमिन, विनय, रोमिन, धानु, हेमी, इनकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। वो लइका, हाँ, नरहरी दास ल कहे लगे, नरहरी, ते जाते वो लइका ला अपन साधु संगत लगा लेते भैया। कथे, का होही गुरुजी? धरिस कमंडल खड़ऊ पहिरे हे, अउ नरहरी दास पहुंचे लगे कहाँ? उही लइका करा आथे, राम बोला करा। ता भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। साधु आइस त राम बोला लइका देखिस ना, तो साधु प्रणाम करे लग गे। ता संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे, त करोड़ों जन पाप धुल जाथे, ये पावा। प्रणाम गुरुजी। कथे, आव, आव, आव। का नाम हे बेटा? राम बोला कथे, गुरुजी। काकर सन रथस जी? कथे, मोर कोई नहीं हे गा। अरे जेकर कोई नहीं हे, तेकर भगवान हे बेटा। अब मोर सन अयोध्यापुरी जाबे जी। अब का होही प्रभु, चल दूहूं, मोर आगू न पीछू। धर कमंडल की, कमंडल धरा दिस, आगू आगू नरहरि दास अउ पाछू पाछू राम बोला लइका। चले लगे कहाँ? अयोध्यापुरी। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अयोध्यापुरी में गिस, त साधु साहिब निवास करे, तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल जानबे ओकर। हौ, हमन कतका मार गारी खाएन आश्रम में, ते हमन जानन। हो, साधु मन परोसत रहन गा भोजन, त एक झन साधु कहा, "ए, राम रस ले आव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम रस ले आव कहाथे। हाँ, हमन कथन, हमर रस कथी ते नानतेन त दे, राम रस का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक झन ल पूछेन, "काला राम रस कथे गुरुजी?" अरे, नमक ल राम रस कथे बेटा, साधु मन। लवन बिना बहु व्यंजन जैसे, रामायण में लिख दे बाबा तुलसी, सबो मटेरियल डार दे सब्जी में, अउ नमक झन डार, समझ आही का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अमृत के बरोबर ओला राम रस कथे। अउ राम रस ल लेगन नमक ल, तब कहे लंका ले आव। काला लंका कथे बाबा? तब मिर्चा लंका कथे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर समय बीते लगे, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। स्वर्गीय रेखा बाई, हाँ, तुमरेकी की स्मृति में पति अशोक तुमरेकी एवं सुपुत्र रणबीर तुमरेकी हाँ, के तरफ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महेश साईं, हाँ, हार्डवेयर सिलौटी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। साहू डेली नीड्स रायपुरा, प्रोडक्ट लोकेश साहू, प्रशांत साहू, गिरहोला वाले की ओर से 101 रुपया भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, हितेश किराना स्टोर सौरा बांधा और नितेश कुमार साहू की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। श्री श्री 108 श्री मंत कुमार के ओर से 5 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, ये गाँवे के हे का श्री श्री वाला? श्री श्री 108 श्री मंत लिखे कुमार, अउ 5 रुपया दे हे ता। श्री श्री दू घांव हे ता तोला का कमी हे का कथे? श्री श्री काला कथे? लक्ष्मी के नाम श्री। कइसे? अब लगात हो डिग्री त ओकर पुरतन पावर रहे तब लगाव दादा, हे नहीं? जबरन नहीं लिखना। हाँ, पावर हे त लिख। संत मन कोनो भड़क के ही ना त फेर अंदर होना पड़ जाही। ये डिग्री, हाँ, कोई मामूली बात नहीं, हे नहीं? हवे का उसने श्री श्री वाला ही हे कोनो? हाँ, तो गड़बड़ नहीं करना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई प्रकार के आदमी हावे हे दुनिया में, हे नहीं? अउ संत मन लिखथे श्री श्री, तेकर महत्व हे। वो डिग्री ते प्राप्त करबे, साधु साहिन जाबे तब जानबे ओला। साधारण आदमी कोई चीज के समझ नहीं हे ते लिख देबे त कइसे बने? एकरे सेती हिंदू मन ला हमन ला लात मारत हे, दूसरा मुसलमान मन ला देखे कहीं अपमान करत, लेकिन हमरे हिंदू मन हमरे च अपमान करत हे। हव, जइसे पाथे तइसे लिखथे। एक झन कहत रहा, हाँ, 33 कोटि ही कथे देवता का, 1-1 रुपया दिही ते कई करोड़, मैं करोड़पति बन जाहूं किहिस। तोर करम में नहीं हे, तो कहा 1 रुपया बर मरबे ते भीख मांग, 1 रुपया नहीं मिले समय में तो, हे नहीं? तो भाई कोई चीज को उपहास मत करो, तो नॉलेज नहीं हे तो वो तक घुसे नहीं हे तो काम ला मत करते। ओमे धोखा मिलथे ना। हाँ, गड़बड़ नहीं होना। बलवंत सिंह नेताम अउ पुष्पा बाई नेताम अउ रूपेश्वरी नेताम, हलेंद्र नेताम, कशिश नेताम, ग्राम सौरा बांधा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राष्ट्रीय संत हे नहीं, श्री श्री लिखना कोई मामूली बात नहीं हो, ना सजा हो सकथे, मैं बता देता हूँ। वो लिखे ततकीच काफी हे, मैं बता देता। जीवन में तो कोई नहीं उबारे। संत मन अगर भड़क गे, ये अपमान हे, हे ना? कभी नहीं लिखना इसने धर्म मंच में। वो हमन मन कर आगे छत्तीसगढ़ के बन, दूसरा प्रांत के हो गया, पकड़ लिस ओला ना, तो ओतकीच में तो भोगना पड़ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं ता। संत के अपमान करबे तो कोई मामूली बात हे? गुरु बनाथन ते मन श्री श्री नहीं लिख सके, अब ते लिख देबे तो गड़बड़ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर डिग्री हे, जात हो का हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो कइसे करबे का, दू दिन ले बइठे हे बिचारी मन। अच्छा नया छाप झाप लागत हे ते। ये, हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सुंदर नाम पड़ गे, हे नी? राम बोला पहुंचे रहा तब 12 साल बीतिस त कथे, "बेटा, अब तोर जनेऊ संस्कार करबो।" मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ पहिरा दिन, अब तोर नाम बदलबो। अरे तो मोर नाम बने नाम हे गा, राम बोला। अरे छठी नाम हे रे, हे नी? हाँ, साधु बनबे त नाम बदले लागथे बेटा। त का नाम लिखबो महाराज? प्रभाव उच्च रही, नाम अलग रही। ता तू मतलब राम, ल मतलब, हे नी, लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धरम कमाबे। दुनिया में धरम कमाबे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, हे नी? सुंदर तुलसीदास तोर नाम पड़ही बेटा, अउ अभी पक्का साधु नहीं बने हा। जब तक तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के नहीं लानबे, तब तक ते पक्का साधु नहीं बना। त मैं दई ददा ल नहीं जानव महाराज, कथे हमन बताथन बेटा। चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव, तोर पिता के नाम आत्माराम दुबे, अउ माता के नांव हुलसी। ओमन दोनों झन परम धाम चल दी। ओ गांव ले भिक्षा लान सकथस? कथे, का होही गुरुजी? धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास अयोध्यापुरी ले राजापुर गांव आथे भिक्षा मांगा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। चले लगे। हाँ, कमंडल धरे भिक्षा मांगत, त ब्राह्मण के धर्म हे, पांच घर ल मांग, अउ पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। सुदामा चरित्र सुने हो नहीं? पांच घर मांगे बिचारा, छठवां घर नहीं जाय, लइका मन भले लांघन सूत जा। अउ आजकल के बाम्हन पांच घर लगा, 10 गांव मांग दिही एके दिन, तब ले ओकर झोला नहीं भरा, हे नी? त उसने एक झन बाम्हन अउ बमनी रायगढ़ हुए झन रहा, अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस ओ। त पहिली तिहार बिहार म रोटी पीठा रांधा, चनन ले करे तेकर घर बरा, सोहारी, अइरसा, अउ देख डारे दू ठन रोटी खा ले बाबू, तहन जाबे काहे, कतक प्रेम। अब तो तिहार ह तिहार असन नहीं लागे। बने आदमी के गली मत रे, रोटी पीठा के सुगंध नहीं मिले, त का मिलथे? वो बयलर कुकरी के सुगंध मिलथे। अउ झगरा झंझट वाला मन ल पाबे गली में। त आजकल तिहार के हमर रूपरेखा ल बदल डारे। पहिली दुश्मनी ल खतम करे बर होली मनान, अब तो दुश्मनी निभाए बर होली मनान। गुलाल आँखी में छींच दिही, हम भस्म मर्डर कर दे। अइसे होली चलत हे अब भाई। अब पहिली नी बनत रहय ते मन गुलाल लगाए जाय। अब साल भर में जी मर गेन ते बाँच गेन बाबा। अब ले हटा दुश्मनी ल भाई, कहीं कलम ले गुलाल लगाए। अब तो दुश्मनी अउ बढ़ाए बर होली मनात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तिहार के दिन चल दिस, हाँ, भिक्षा मांगे ला, भिक्षाम देहि मातरम। अइसे कही त बरा रांधत रहा। ए, बरा रांधत हो दई? कथे, "हाँ बाबा, तिहार हे त रांधत हँव।" "खाहू बाबा?" अब ते खाते न दई, त बरा ल काला लेगहू, ते कले पीठी ल लेग जाव किहिस ओ। अब दार के पीठी ल दे दिस गा, बाम्हन ल धर के आगे। अब महाराजिन ल कथे, "ओ महाराजिन।" "काय?" "एला बरा बना।" अब मैं नहा का, "अई काकर घर के?" "तोला का करना हे? गांव भर के जानबे।" ता मुंदा के का आँखी हे? ते करत हे। प्रेम से बोल दे। जय जय करो जोर से, तहन भागी। तब बरा रांधे से मतलब किहिस गा। बाम्हन नहाय चल दिस, अब बमनी नहा। अब नान नान काला बनाहूं दई, दुए झन तोन कही पांच ठन बरा बनाइस ओ। अब पांच ठन बरा बनाइस, त नहा कही बाम्हन त देवो भात, त दू ठन बरा बाम्हन ल दिस गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बना हे?" "पांच ठन।" "त मोला देन तीन ठन ओ।" "नी देन दई, जे खाय आठ, ते खाय पांच का। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "अरे त मैं मांग के ना, मोला देना ओ।" "नी देन।" बाम्हन घुसिया के, "नी खांव।" कथे, "झन खा दई, दू दी ठन तो दे।" अब बाम्हन नी खाही त बमनी थोरे खाही। वहू रिसा के सूत गे। ओती ओ मुंह करे हे, ए मुंह करे हे, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अउ रिसे रिस में बाम्हन कही पारिस, अघवा गोठियाही के दू ठन खाही के। बमनी घलो कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अब दोनों झन सूत गे ददा, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन। अब दूधी वाले नी खाइन, नींद परही जी। 11 बजे रात में छटपटई, 12 बजे अइसे नींद पर गे कि बिहान दिन कोहई तेला नी जानी। 7 बज गे, बनिहान निकल गे। आन दिन तो महाराज मन जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे हे? ये महाराज, अब उठ ना। हाँ, ये महाराज, चीट ना पोट। ये महाराज जी ने उठ ना या। आन दिन तुमन उठो, पूजा पाठ होय त हमन उठन। अब आज कइसे सुते हो? बमनीन कथे, चीट ना पोट, तोरे कहे ले गोठियाहूं तू खाही। अउ गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। चीट ना पोट। बाम्हन गोठियाय ना, बमनीन गोठियाय। गांव के सियान मन सकला गे। गांव के मन कथे, का होगे? वा एक द्वार के कपाट बंद हे बबा। अब ये गोठियात बतरात नइ हे, चिटपोट नइ करत। सियान मन कथे, कपाट ल टोरत रहिस। कपाट ल टोरिन गा। बाम्हन मने मन में सोचत हे, भगवान, मांग जांच के कपाट ल लगाय। अब एला टोर दिन काला होत, टोर आन दे। नी उठांव किहिस। मारिस धक्का, कपाट टूट गे। अउ कपाट टूटिस त जाके महाराज ल हलई। ये महाराज, ये महाराज, कथे, वो तो घुसियाय हे बाम्हन। टोर तो डारे, वो काला उठहूं किहिस। टोर तो डारे हे कपाट ल, चीट न पोट, कहींच नी करिन ददा। हाँ, गांव के मन कथे, नइ हे जी महाराज हे जी। वो तो हला डारेन भइया, नइ हे कहा। ओला मरित घोषित कर दिस। अब ये जियत हे अजरहा। का गा? जाओ महाराजिन ला देखो, महाराजिन मन कर गिस। उठ न बहिनी, ये महाराजिन, कन्हो दाव ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ला देस या। उठ न बहिनी, कथे चिट न पोट, तोरे के लूट जाहूं दुखही, अउ गोठियाहूं तहन दू ठन कहूं, हम तीन ठन बरा खाबो। चिट न पोट गा। गांव म रोना राही शुरू होगे। गांव के मन कथे सती होगे, आ सती होगे। वो सती हे, अति करत हे। मरे के एक्टिंग करत हे, सती का कथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, गांव म ऐलान होगे। सुनो, सुनो। ता, अई नी? महाराज, महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो किहिस गा। हाँ, बमनिन सुनत हे ओला, निकालन दे, नी उठन किहिस। चैली बंधा के, कपड़ा ओढ़ा डारिन, ता हंडिया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। चार झन बाम्हन ल बोहिन अउ चार झन बमनिन ला, अउ मसान गड्ढा लेगत हे गा, लई छीते के शुरू होगे। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है, कथे छीतन दे, नी उठन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मसान गड्ढा लेगे लग गे, तब ओती पुलिस वाला आत रहय, पुलिस वाला। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म, अब के पुलिस वाला मन बोलेरो म। घोड़ा म ही पुलिस वाला खड़दंग खड़दंग। देखिस त कथे, "क्या है? दो दो लाश है।" अब पति पत्नी, महाराज, महाराज, महाराजिन हे, अब बीत गे त शमशान जात हे। "महाराज जी?" कथे, "हव।" त चलो भाई, महूं जाहूं किहिस गा। पुलिस वाला चलो चल दिस सियान मन संग। ता खूंटा ठेर दिन घोड़ा बर, अब बागन ल बांध दिन, अउ सियनहा मन ह पुलिस वाला संग बइठ गे। पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पच लकड़िया डारे बर आबो।" त एक झन ह, हव, डारा डोलाथे अइसे। मरथे तेकर डारा डोला, जियत मनखे के मुंह म माछी खेदइया नइ मिलत। अब मर गे तिहां डारा डोला, मर तो गे, बइठन देन का होही? तो पाटबे तो अउ का का। कइसे? त मरथे तेकर बर जादा मया। कहा? कइसे? डारा डोलाथे, चार झन टूरा मन चिता रचत ते मन कथे, "पति पत्नी तो हे, काला अलग-अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव की।" अउ बड़े जान चिता रचिन गा। अब जइसे चिता रचिन हे, त ऊपर में अउ बाम्हन ला सुतइन बम्हनी ला, ऊपर में अउ खोटला राख। अब बड़ खोटला बाम्हन के छाती मढ़ई ददा। बाम्हन कथे, "भगवान, इसने तो आगी धरा दिही ए मन के।" त खोटला रहत हे, ढाक फेंकिस, उठ के बइठ गे चिता ऊपर, अउ बइठिस, ओला कथे बम्हनी ला, "ले वो, ते ह तीन ठन खा लेबे," किहिस गा। वो बम्हनी सुते रहय ते उठ गे। हाँ, ते दू ठन में तीन ठन रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनी जाग गे। बम्हनी जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहाथे। अउ बाम्हन ह दू झन ल। अई रचइया मन भागही ते बइठइया मन रही। कइसे? जब भगई भागी, सियनहा मन घलोक भागे लगे, त पुलिस वाला होय ल का होय? सबो झन भागही तो थोरे रहे रे भाई। वहू ला डर हे का? पुलिस वाला घोड़ा ऊपर चघ गे। वो बागा ल हेरा नइ पाइस बिचारा, डरे डर। मारिस कोर्रा ना, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। अउ टूटहा बागा नोर में हे, जब भागे घोड़ा ह ना, त टूटहा खूंटा उतर के भड़ाक ले परे गा पुलिस वाला। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहाय, "मैं कहींच नइ करे हंव दाई, आय भर रहेंव मैं ह," कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारत हे कहिके अउ कुदाय, अउ उठ के अउ परे। झन मारना दाई, मैं अभी चाहे हंव कहाय। इतना मार खाइस पुलिस वाला हो, जब घोड़ा ल कुदाय त परे वाला। उदकही त नइ परही गा। घरो घर कपाट लग गे। त एमन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, यहाँ। छेव घर के कपाट के सेंध वाले देखत रहय। उदु उदु आवत हे त झन गोठियान तो कहा, हमरे घर पांच झन हन किहिस। डर का नइ करथे। अब बीच गली म त कहे लगे, "बाबा हो, हमन मरे वारे नइ अन गा।" त कइसे बरग झगरा हे, बरग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुसिया के सियान मन हत तोरे अजरही नजर हो, तुम्हर बरग सेती दूसरा मर जाय रहतिस। जा तुम्हर बरा ल खा डारहूं। जाके बरा ल देखथे त ओमे लार ओर मत रहय बरा म। दिन भर अउ रात भर में बरा बांची, न बाम्हन खाइस, न बमनीन खाइस, अतकी मजा पाइन जियत जियत मसान गड्ढा गिन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, लालच बुरी बला हे, लालच नइ करना, संतोषी रहना चाहिए ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भिक्षा मांगत रहय, तुलसीदास ला पूछे लगे, "कोन गांव रथस महाराज?" तुलसीदास कथे, "दाई हो, संत महात्मा मन बताय हे, इही मोर जन्म स्थान हे।" "काकर घर के लइका हो?" "पिताजी के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी।" ता अइसे किसई ये 12 महीना में जनम धरिस तिही लइका हे दाई। ये अइस काते वो लइका सुताय लगे बिचारी। ता आबो केहे ते वादा ल पूरा करिस हे। चलो ताली बजा दे डोकरी दाई बर। ता ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। एती ल देख ना, ओला काट दे। ये दहा। अउ सबो तो ममा दाई बने बर हे, अभी नहीं बने, भविष्य में बनबे। ता सब ला ताली बजाना हे जोरदार। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भारती, भावना, दिव्यांशु, भावे और भागे एवं समस्त हिरवानी परिवार की ओर से सौरा बांधा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। दानेश तेली, खेमू बाबू और रसी नोनी मनीषा साहू की ओर से 50 रुपया, यश कुमार साहू, मोनिका साहू गुरूर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, कुमारी रेणुका केकती और कुमारी रिंकी केकती और सीमंत केकती एवं समस्त केकती परिवार को सौरा बांधा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। ये बात हे सुंदर। तुलसीदास ला कहे लगे, महाराज अब कहाँ जाबे, इहाँ तोर पैतृक संपत्ति हे, इहिंचे तोर बर कुटिया बना देथन, इहिंचे रहिबे। अब का होही बाबा, ओकर घर कुरिया ल बना दीन, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे तो सज्ञान अवस्था होए लगे तुलसीदास महाराज। तग गांव के मन कथे, ब्राह्मण ला जान नहीं देन जी, एकर दाम्पत्य सूत्र जोड़ दो, ता शादी बर बिहाव कर देबो, त इहिंचे रही। ये तुलसीदास मन नहीं बताइन, यमुना नदी के ओ पार एक ब्राह्मणी माता रहय, अइनी एक झन बेटी, एक झन बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहिंचे पहुंचिन महाराजी, अउ हमर गांव बाम्हन रही तेला जानत हव, है नी? ओकरे बेटा अयोध्यापुरी ला आहे, वेद के प्रवक्ता हे, कर्मकांडी ब्राह्मण। अउ ओकरे बर तोर बेटी ल मांगे ला आहे। अब मोर घर तो बेटी हावे बाबा, लेकिन मोर शादी करे के ताकत नहीं हे। कथे ओकरो कोई नहीं हे, हम मन करत हन। ले हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैना अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास जाने नहीं, अउ सियान मन ओती फल दान कर दिन। ता, अउ लड़की घलोक मान गे भाई, पहिली उसने होय बर बिहाव। लड़की लड़का नहीं देखे रहय, ना लड़का ला लड़की नहीं देखे। वो नहीं जाने, दुल्ही डौकी, ये दुल्हा मेछा राइत मड़वाए थे। ता, चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे सुपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे ओरमे वाला। अउ कप वप थोरे रिहिस ओ दारी, थलकुलिया म पीहे चाहा ल, त ओरमे हे त पहिली भोग ल मेछा लगाय। ओरमे हे त नी बुड़ही गा। अब बांच जाय चाहा तेला घर वाली दे। ये दो पी कथे टार, तो लर बटायल पीबो तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे हो। ता, एक ठन मेछा घड़ी कांटा सही, टाइगर मेछा। वो टाइम बताथे, 10:30 होगे, कइसे करबे? एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे। ता, त पहिली सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताय। अब तो तमाशा होगे। जा रे, उहाँ सांवरा बांध हम छोकरी देख के आए हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हे, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय, कथे जोरदार हे, मरबे अजरहा, वो काम बुता नहीं सके। हमन किसान आदमी हन, धान बदौरी नी चिन्ही तो बहू ल कइसे करबे नान के? ता सियान मन हर चीज ल परखथे। ता गा। काय, कहाँ लेगबे ओला? ते पहू कथा धुन पार्सल करत हस। हाँ। वहाँ दादा करा आए हो। अगर क्या समझते हो दादाश्री की? हाँ, होथे ना, प्रेम हे त आना, मैं पहू कहिता। ये तो परिवार के प्रेम हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के अब्बड़ प्रेम। अब तो अब्बड़ बहुतपन होगे, कोई लइका ल दुख नहीं हो, पहिली त अब्बड़ दुख गा। गरीबी रहय त लोग लइका ल काजर पाउडर लगा दे, वहाँ नींदे कोड़े ल चल दे, माता मन सुता दे। ता, अउ लइका खटिया में रहय, का बात? दोलगा खटिया। बाउंड्री बाहर नहीं हो सकत हे, दोलगा खटिया। एती कलटबे त बीचेच में आबे, एती पलटबे बीचेच में आबे, अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री बाहर हो जाथे। ए गुड्डू पापा कहाँ गे कथे, वो तो बाउंड्री बाहर हो गे हे। त तोला दीवाल तीर में लगा रथे सोफा ल, अउ एक धार तकिया लगा देथे, गिरन झन दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोलगा खटिया हे नी, पहिली माता मन काजर पाउडर लगाए, सुता दे, पिया खवाए, अउ कमाए चल दे, बनी। 12 बजे होय नहीं त अपने अपन पनहा ल दूध गिरे गा। हाँ, लइका भूखाय त हम दिखेन भाई, अपने अपन माता के दूध छलक जाय। देखे ते मन कहा, "यही, यही, यही, दूध छलकत बहिनी जा तो लइका भूखाय, कइसे लागथे?" कम तक जानकारी गा, हे नी? अउ वहाँ दौड़त आय, माता मन नींदे कोड़े ल जाय तिहां। लइका रोवत रहय ते भूखाय रहय, "ए बेटा, उठ गे रहे रे," कहिके पियाय, अउ उही एती पियातेच हे अपन बासी हेर डारे। काबर एला पियाहूं, खवाहूं, फेर जाहूं नींदे कोड़े ल। त लइका मन दूध पियत हे त मन आनंद हे। लइका मन मेछरात रथे, अउ मन मेछराएन भाई। माता के दूध पीबे त कम आनंद हे गा। कही। ता, एती पीतेच हे, एती महतारी बासी खात हे, जादा होई त लइका उही में फोर्स लगा दे। बासी में। ता गा, दई का या कइसे करबे बेटा, नी जानस रे, ले बने करे, नून डारे, नी लागे। माँ के ममता कम हे, ता गा। माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। हे नहीं, बहुत जात दूध पिए बर। हमू जात हन भैया, हमर महतारी करत हे। ये पार वो पार चल दिस बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। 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 ये बात हे सुंदर। दिन तिथि धर दिन, हाँ, अउ दिन तिथि धरिन अउ आइन वापस, अउ आके बताय लगे, महाराज, तोर हमन शादी करबो कहिके सोचे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि ल बांध दे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात जाबो। अब का होही बाबा, तुही मन माता पिता समझ के गांव निवास करे हो जी, ये दे, तुंहरे कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव ऐलान हो गे, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, अब मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक में बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ बाजा चहरे? कथे जाओ सांवरा बांधा में की। इहाँ हे नहीं बाजा। हैं? कइसने वाला हे? लड़ंग झड़ंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नाना शुरू करही त कइसे करही? लड़ंग झड़ंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये जइसने रथे मोहरी, ये दे। ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। आजकल कैसियो निकल गे हे गा। ता, ये नंदा के, ये का कहाथे? ये सोरो रो जाते सार सोहारी कहूँ कहे। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, ये कहाँ के मोहरी टिरी टिरी करत? वहाँ तो मौसी गई रहते तो कहा, जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत, तो डफड़ा का कहाथे? जब भे दी, तब भे खाऊं, जब भे दी, वो कहा, ऐसे ऐसे चढ़ाथे नी डफड़िया। तुंहर गाँव इसने पीटत। फूट जाही ओकर बबनी बबनी। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजाय जाही हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध दे। ता वो कथे, "अरे, हमू बाप के बेटा हन।" त वो का कहाथे निशान? "गोंद, गोंद के खाबोन," कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंद गोंद के खाबो। अउ ओतका जोर से मारत त पिरात होही। कला, ता रोथे वो निसान ह, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निसान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, तो कहाँ मार तो डारे हे, तो काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगाही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगाही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़ अक्की बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू करत हे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक दिन में राख दे, अउ दमऊ छुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुन डारिस हे गोला गा। ए दे गोला सियान हे। ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना। ते गोला का कहा? अइसन झन कर, अइसन झन, ए कहा, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग। दागा, काकर? तुलसीदास महाराज के। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे, सात तेल चढ़ा दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं कहीं कहीं। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लगे, चलो चलो नौहा खोरा, जल्दी बारा जा। तब तो नौहाइन खोराइन धोती, बंगाली शेरवानी, अइसे वाला मौर, पानी वानी पिए बर टारबे नहीं तई, अब्बड़ सुंदर हे दई। ता अइसे वाला मौर बांधो, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं तई, अब्बड़ सुंदर हे, देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा म लगा दी अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झांपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजा रहा। वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ। ता शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा पे काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहली गाना राधा कृष्ण प्रेम ला अमर करे पहली हीरो हीरोइन। आप ये बोले सका, सुने सका, तमाशा हो गया। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो गाना बनइया ल खोजत हे ने, ये गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, का? फूलमती तोल कइसे लागत हे? त ठंडा लागत हे, कइसे लागत हे? अरे ठंडा लागत, कइसे ओला लागत? फूलमती तोल कइसे लागत हे? त ठंडा लागत हे जी बिचारी। पहली पति बर गाए ना, तो भगवान ला समर्पण रहा। ता तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। सब ला ताली बजाना हे, अउ जे नहीं बजाही ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। अब प्रेमी नहीं हे, काला बजा, ताली ला बजाए करो वो, पति के भजन हे, अउ सब चीज ला तो मन आना थे बिचारा मन। ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, आना थे। हर चीज के फरमाइश। अब माता मन फरमाइश में जियत हे, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, अउ बने बने लुगरा लेबे, तब तोर बर, तोर बर। आजकल फरमाइश में जियत हे, ता एक ठन अउ चलत हे अभी, मोर जान बर। कई झन खुश हो गे, हमरे वाला गाना हे दाई। ता सब चीज ला पूरा करत हे नी, काजर पाउडर सब तग, त ओकर बर नी गाबे त कइसे बन? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सुंदर। तुलसीदास के बराती निकले लगे, हाथी घोड़ा चले जात हे, गांव के मन सब अपन अपन वाहन, अउ बइठार दिन ओला का गाड़ी बइला म, तग, अउ बराती चले लगे दादा, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। चले लगे बराती, ब्राह्मण घर के शादी, सुंदर स्वागत करिन, जेवनासा दिन, हाँ, ओकर बाद सुंदर बइठार दिन मंडप में, गांठ ल जोर दिन, पूजा करे लगे पंडित देवता। ता गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घोसिया देथे, ला झन बलहुरिया ऊपर चढ़ाथे कही। या भगवान फोकट आए, कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथन? बरा, सोहारी, कपड़ा, लत्ता। अउ भगवान आए त चरण में लक्ष्मी ल अर्पण करबे ना, लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दान दक्षिणा दया धर्म करतेच नइ हे, काकरो बर उपकार करव, काकरो घर नइ बनत हे ते सहयोग कर दे, शादी नइ होत तेमे सहयोग कर, मर हर गे तेमे सहयोग कर दे, धर्म काम होथे तेमे सहयोग। त वो चीज करना नइ हे। अउ लक्ष्मी ल फोकट के लालच में पूजा करथन हम, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। तोर तमाशा करे बर आही का? तोरे मन में दया नइ हे त कहाँ के लक्ष्मी के निवास रही? लक्ष्मी ल प्राप्त करना हे त लक्ष्मी बरोबर बने लागही, आचरण ल स्वीकार करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होय लगे रत्नावली अउ तुलसीदास। तग यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोर टीका हे नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका हे धेनु गाय। दाई तोरा टीका हे नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, रत्नावली अउ तुलसीदास के टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। सुंदर विदा करे लगे, रत्नावली विदा होइस ना।